जय गोर, जय सेवालाल, जय जगदंबा। गोर बंजारा भाईन 2019एर शुभ संदेश। नवे विचारेम नवी लेंगी तमारे ताणू कुचाय मारोच। तम सांभळन ध्यानेम लियो। अत्रीज हमार अपेक्षा। लाभवानी शुभवानी, सांभळो ज्ञानी ध्यानी। बापू टीव्ही चॅनेल आवाज कुचारे तमार ताणी, ई दिनेश जाधवेर आकाशवाणी। बापू टीव्ही चॅनेले प ई कॅसेट करे मारोच। आपण देखताणी येर माईर आचे विचार लेताणी आपण जरूर येन सहकार्य दियो। अतरा तमेन विनंती करन आंगेर कार्यक्रमेन सुरुवात। शाबास, शाबास। तोडलारी साळी नखराळी, तोडलारी साळी नखराळी, तोडलारी साळी नखराळी। आजो लागो ए साळी नखराळी, आडे छेडावाळी, चमक्या घुगरावाळी। आजो लागो ए साळी नखराळी, आजो लागो ए साळी नखराळी। शाबास, शाबास। ओन लानी ए साळी नखराळी, अंगूर लानी ए साळी नखराळी। तोड लानी ए साळी नखराळी। मीठे लागे साळी नखराळी, आडे छेडावाळी, चमक्या घुगरावाळी, मीठो लागो ए साळी नखराळी, आछो लागो ए साळी नखराळी। ओन लानी ए साळी नखराळी, बोर लानी ए साळी नखराळी, तोड लानी ए साळी। गाडी, जत जायनी घोडी गाडी, ओते ताणी चलीगी गोर शिकवाडी। जत जायनी motor jeep car, जत जायनी motor jeep car, express जहाज, ओत शाहीर बाणिकेरो आवाज। करन ताणी हुंडार पर हमार देणगीदार दाता कॅसेट भरेन देणगी मळीच, दानशूर दाता सदर हातेती मदत करेवाळ डॉक्टर विजय राठोड, 501 रुपया, मोती मोहन हॉस्पिटल, डॉक्टर लक्ष्मण राठोड, येंदेर सामुती 501 रुपया, तेलंगणा। ओंदूर सोबतच मनोहर राठोड, धनसिंग नगर, येंदेर सामुती 501 रुपया, कैलास आडे, येंदेर सामुती 501 रुपया। ओंदूर सोबतच एस के राठोड, राठोड सरे सामुती, रेवाळो दुधागिरी, 501 रुपया मळेच। धन्यवाद, धन्यवाद।